जोहार छत्तीसगढ़। ये भाई के नाम मनोज कुमार यादव हे। अभी ये ह बिटकुली में रहिथे, मूल निवासी छतौद के हरे। जेमा कुछ काम रहिस हे त ठेकेदार ला फोन करिस, तेकर ठेकेदार बिहार के हरे। विगत 3 साल पहली वो प्लांट में एमन काम कर चुके रहिस हे। एकर ठेकेदार एला फोन करके बोलिस कि जा भाई, थोड़ा से काम थोड़ा निपटा के आ जाते। कि वहाँ जो भी वहाँ अधिकारी रहिस हे, ओकर मन से बात करके अपन काम चालू करिस। काम चालू करिस, सब सुरक्षा उपकरण के बारे में जानकारी लिस कि कोनो जगह करंट उरेंट होना है। त बोलिस हे कि निश्चिंत करिस हे कि काहीं नहीं है, सब चीज़ सही है, जा काम चालू कर। 2-3 घंटा काम करे के बाद अचानक यह 40 फीट ऊपर में 11,000 वोल्टेज करंट के चपेट में आ गे, जेकर से एकर पेट में बहुत गंभीर चोट भी लगे है और 40 फीट नीचे से गिरे के बाद एला ओम हॉस्पिटल तिल्दा में भर्ती करे गिस। भाई के अनुसार अभी वहाँ एकर आयुष्मान कार्ड से ही पैसा वसूले गए हे। कंपनी वाला कतना पैसा दे, का है, वो अभी तक के अस्पताल वाला है, अभी तक के कहीं नहीं बतावत है, विवरण नहीं देवत है, बिल नहीं देवत है। त भाई के अभी मांग है कि अभी कम से कम साल भर अगर काम नहीं कर सके तो ओकर प्रति कुछ मुआवजा मिल जाए और इलाज के पैसा एला मिल जाए। तो कंपनी वाला मन से मैं ह कहना चाहत हूँ, लापरवाही पूर्वक तो आप मन खुदे काम करे हो, एकर बाद अब ये भाई ला घुमावत हो, भाई ला शोषित करत हो, तो ये अच्छा बात नो है। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला आवेदन मिल गए है, आप मन जल्दी से जल्दी एला मुआवजा दिला दो, नहीं फिर क्रांति सेना अपन सेवा में बूता करही, ओकर जिम्मेदार फिर कंपनी प्रबंधन रही। जोहार छत्तीसगढ़।